फिर मिठाई लेखा लागे एगो गाना आइल बा भैया हमर मिठाई लेखा लागे लगातार जहिया से आइल बा तहिया से पूरा भारत वर्ष में यूट्यूब के ट्रेंडिंग में चलता। ये सब रोज सबके आशीर्वाद है प्यार है मिठाई लेकर लागे सर्च करके सुनो जरूर। बात है बा कि बैंक बैलेंस कोनो काम नहीं आई इहे हो जिंदगी के असली कमाई कि छोड़ हमारा दुनियादारी के देखला प्रभु जी के सरनिया में आके कहे के बाद कि राम जी के नाम में मिठाई में भला अरे राम जी के नाम में मिठाई